घर की धणियाणी हो बैठी, ठीक है। या कहावत अगर मैं बता दूं, अगर मेरे ऊपर हंगामा ना होए, तो मैं या कहावत तमने अगली वीडियो में बता सकूं हूं। और या कहावत एक यूट्यूबर है, उसके ऊपर बिल्कुल सही जचे है, तो हमें उस यूट्यूबर का नाम कमेंट में जरूर बता दियो। तो राम राम भाई सारयां ने। तो गेलड़ी वीडियो आपने कैसी लगी? एक और वीडियो लेके आई हूँ उसे के ऊपर कि वह मुहावरे, अपने देसी मुहावरे, ठीक है। तो पहला मुहावरा है कि खीर सड़ी तो के होया, के साग ते भी गई। मतलब यह है कि खीर हमारा सबसे बढ़िया मेन भोजन मान्या जा है, कि खीर जिसा भोजन नहीं होंदा। तो जे खीर सड़गी तो भी के बात होगी, वा साग तो थोड़ी सड़ी। यानी कि जो मतलब हाई लेवल का आदमी है, उसने अगर एक आधी तुच्छ बात कह दी तो के बात होगी, जो बिल्कुल सारा दिन तुच्छ करी जा तो के उन ते भी गया बीत्या हो गया वो। इसका मतलब यो है, आज की दुनिया के हिसाब से समझा दूं, ठीक है। फूड़ चाले सारा घर हाले, इस बात का तो बेरा ही होगा, क्योंकि कई बार फूड़ नहीं, कई बार ऊं भी नॉर्मल भी अपने गेली भी कई बार कोनी आया करे है। एक कांच का गिलास टूट गया, फिर आगे चाल के कोई पानी खिंड गया, तो कई बार सिचुएशन ऐसी क्रिएट हो जाए, तो उसने खाली न्यू भी कह दिया करें, फूड़ चाले सारा घर हाले। एक है कि कुम्हार का कुम्हारी पे तो जोर चाल्या कोनी, गधे के कान ऐंठे। इसका मतलब ये है कि कोई भी मतलब, वो कहने का अगर ठाडा पे तो जोर चाल्या कोनी और पतला पे जोर चला दिया, तो वा बन गई। जो अपना छोटा है उसके ऊपर तो जोर चाल जाए भाई, अपरला तो बड्डा पे अपना जोर चाले कोनी। छाज तो बोले, छालनी भी के बोले। तो या बात ल्या मैं सही तरीके तै समझाऊं। ये जो इंटरव्यू दिया करे हैं कई बार, या जो खुद इसे हुए हैं, उनकी वीडियो अगर झांक के देखे ना, तो ये जो छोटे छोटे सुथन पहर की वीडियो बना दी ही, और उसके बाद में ये दामन कुर्ता पहर के न्यू नहीं दिखाया करे हैं, हमें हरियाणवी संस्कृति ना बचा रहे हैं। तो या कहावत उनके ऊपर सही बचा है कि छाज तो बोले, छालनी भी के बोले, जिसमें 70 बेजर हैं। दिल्ली की दलाली, मुंह चीकना, पेट खाली। इसका मतलब ये हुआ है कि इसका एक मुहावरा इस वो भी है कि ऊंची दुकान फीका पकवान, यानी कि दिखावटी कई चीज कोनी होंदी, बस वह दिखावा में रह जा है। जैसे कि ये कोनी, नकली चैन पहर के नर जो 1500 की रोहतक में दो आवे हैं, वा लाइन इसके ऊपर सही फिट बैठेगी, ठीक है। एक या भाई आज के टेम पर वैसे बरतण वाली बात है कि इसे पिलूरिया ना पालिए जो जाडा में रिजाई मांगे। इसका मतलब यो है कि भाई आपने जो भी यारे प्यारे मित्र प्रेमी बनाने हैं तो वह इसे ना बनाइयो कि जो जड़ा जिद थारा आंट लाग रही हो ने, जिद्दा आके या तो थारी पोल खोलण पर जुट जा या फिर थारा आंट लगा दी। भाई इसे पिलूरिया ना पालियो जो कि जाडा में रिजाई मांगे। एक है कि एक भैंस सोया ना लिवाड़े। वा बात भी आज के दौर की, सोशल मीडिया के दौर की सही बता दूं हूं मैं कि ईब के है ना, सोशल मीडिया पे आण आले हर व्यक्ति ने उसे नजरिए ते देख्या जा है कि जिस नजरिए ते जो गंद फैला रखा है ना, उनने देखे हैं। क्यों देखे हैं कि सोशल मीडिया पर आ गया, इंस्टाग्राम पर रील बनावे है। अपना हरियाणा में भी कई बार के कह दिया करे हैं, बहू इंस्टा पर रील बनावे है, फेसबुक पर रील बनावे है, तो उनकी इमेज माइंड सेट उड़े हो रहा है कि हाँ, अगर इंस्टा पर और फेसबुक पर रील बनावे है तो बहू बिगड़ ली या छोरी बिगड़ ली या जो भी है, वह एक भैंस सोया ना लिवाड़े, क्योंकि इनने सारा हरियाणा, यूपी, मतलब जो भी है भारत का ऐसे तहस नहस कर रखा है। बाकी खासकर अपना हरियाणा, यूपी और दिल्ली और ये जो आड़े का जो है ना आगे डंगा, इन्हें ने खराब कर रखा है। इनकी वजह से सोशल मीडिया एक ऐसा प्लेटफॉर्म माना गया है कि बालका ने भी फोन हाथ में ना दो, के बेरा कद आगे डंगा ही वीडियो स्यामी आ जाए। तो वह बात इसमें बना है कि एक मछली पूरा तालाब ने गंदा कर देना, वह बात भी कह सका हाँ, या फिर हरियाणा या सही है कि एक भैंस सोया ना लिवाड़े। ठीक है, एक या भी वैसे नॉर्मली सुनी होगी कि आली का पेट सुआलियां तो नहीं भरया करता, यानी कि ज्यादा खुराक, मतलब अगर खाना है पहले तो आप इस बात ने न्यू भी ले सको हो कि जिसकी अच्छी खुराक हो तो उसका पेट में ही, मतलब ये छोटी मोटी चीजें तो क्यूकर भरेगा, ठीक है। और अगर दूसरा आपने बेरा हो तो आप भाई कमेंट करके बता दियो, खाली मन्ने इसे बात का बेरा था, ठीक है। हांडी का छो बरोली पे, यो तो मैंने बता ही दिया हो, कुम्हार आली और यो मतलब बात बराबर ही है, ठीक है, हांडी का छो आली तो, ठीक है। और भाई या कहावत वैसे तो सोशल मीडिया वाला खातर मतलब जो वाए है ना, जो गंद फैला रख्या है, खाली मन मेरी जाड़ तो उन्हें बदले। नहीं कहा करें, गोबर में वो के है पत्थर मारे, छिट्टम छीट होना। तो उनकी अगर बात कहनी, छिट्टम छीट होना एक बराबर है, ठीक है, जो कि मैंने घणी कह दी है। एक भैया तो नॉर्मली घर में कहंदी रहा करें भाई, जितनी रजाई हो ना उतने पां पसारने चाहिए। या हरियाणवी कहावत में सही, हरियाणवी बोली में भाई, जितनी सोड़ हो ना उतने पां पसारने चाहिए, ठीक है। या बात सब नै है भाई, यो दिखावा में, शो ऑफ में किमे कोन धरया कि पड़ोसी का अगर फ्रिज लिया है तो हमने भी फ्रिज लेना है। अगर म्हारा फ्रिज का ब्योंत नहीं है तो पड़ोसी चाहे भाई फ्रिज ल्याओ और चाहे फॉर्च्यूनर ल्याओ, बात बराबर है। तो भाई ये देखा देखी की रीस ना करियो। और खास कर ये जो आजकल भाई इंस्टाग्राम पर अर इन पे जो सूट साट चाल रहे हैं ना, ये लुगाइयो, जिसका ब्योंत हो ना, वह तो भाई 10-20 हजार के सूट भी ले लिया करो, लेकिन किसे का ब्योंत ना हो ना, तो वो 500 आला सूट भी 20,000 बरगा काम करया करे है। वो सबर करके पहर लिया करो भाई, रीस आच्छी कोनी होंदी है, ठीक है। किसे नै अगर बात आच्छी लागे तो एक आधा लाइक कर दियो भाई, और ना आच्छी लागे तो भाई देखो, जो भी कच्छा की वीडियो लाइक करनी है वो तो हमें कर सको हो, ठीक है। एक या कहावत तो मतलब नॉर्मली भाई बिल्कुल सुनी होगी, क्योंकि मन्ने सुनी है तो तमने सुनी होगी कोनी। आई थी लासी लेण, घर की धणियाणी हो बैठी, ठीक है। या कहावत अगर मैं बता दूं, अगर मेरे ऊपर हंगामा ना होए, तो मैं या कहावत तमने अगली वीडियो में बता सकूं हूं। और या कहावत एक यूट्यूबर है, उसके ऊपर बिल्कुल सही जचे है, तो हमें उस यूट्यूबर का नाम कमेंट में जरूर बता दियो, क्योंकि जब मैं ले दूंगी ना तो बवाल हो जाएगा। वाही बात है ना, गोबर में पत्थर मारे, आप पे छिट्टम छिट हो जाए, ठीक है, वा बात बन जाए है। तो भाई उसका नाम तो हमें कमेंट में बता दियो, ठीक है। तो नेक्स्ट वीडियो के लिए तैयार रहे।